जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन वीडियो के शुरुआत करत हन शाम के। दे वाला बोइर रूख ह मोर बाबा के बाबा के बाबा के लइका ह जगा रहिस हे, त एड़का रठ हो गे हे, अब फरे बा कच्चा कच्चा हवे, बाकी मन झर के गरुवा खा दे हे। त देख सकत ह संगवारी हो, मोर दे पुटरुस कांटा मोर हाथ ला धर दे रहिस हे, सफा लहू लुहान हो गे कहूँ लागत हे। देख सकत ह संगवारी हो, ए कभू जमाना म टप टप ले भरे रहे, अउ अभी एक ठन ले मान तक नहीं दिखत हे एमा। संगवारी मन, अभी हमन जात हन डबरी देखे कि डबरी म कतक पानी हावे। त काल ले सब टेंट के पर्दा मन ला लाबो अउ ओमा सर्फ पानी म बोर बोर के धोबो। तेकर ले आज हमन डबरी ल देखे जात हन कि डबरी म कतक पानी हावे, कि मैं टेंट वेंट ल लेके जाबो ट्रैक्टर वैक्टर म, त मैं गाड़ गोड़ई के उचकर सुखाबो। अउ पर्दा मन के भारी जुन्नठा हो गे नहीं यार परदेसी, सफा निमगा करिया, देखिया त ना समझ जी। का संगवारी हो, छोट बूटी तो मेड़ हे, गलती से वो कुछ निकल गई, चलो अनसुना कर गया परदेसी हा। संगवारी हो, अभी हमन आ गेन पुटकेला डहर, पुटकेला गाँव खार। ए गाँव खार ला देख सकत ह एती, एक ठा बोइर रुख रुक नी पावे ओ खार म। चिल्हर मारे जाथन त हमन ना, ओ पुटकेला खार म खाली पैर चल देथन। अउ हमर गाँव खार म आथन ना, त सब झन एक लाइन म, जइसे कहूँ मर गे हे, दसनाहन म जाथन, कहूँ ले जाए पड़थे हमन ला। त संगवारी मन, अब हमन डबरी ते जाथन, त परदेसी के थोड़ा मूड बदलत हे, त अब मछी वछी धरबो कहिके प्लान बनात हे परदेसी ह। कइसे यार परदेसी? हव। नेट वेट? नेट तो नहीं, हाथ में देखबो अगर आ जाही त। त टमरबो कहाथे भाई, हाँ, नहीं होही त पहले टमर के देखबो, कतक गहिला हे, पानी वानी हावे। कल लेके आबो। कल लेके आबो, नेट लेके आबो, पर्दा, ओ झोले बा, नेटो अलग, अउ टेंट के पर्दा लेके आबो। हाँ। जाली में झोलबो, नहीं झोलाई त टेंट के पर्दे में झोल देबो। कइसे यार? हाँ। संगवारी मन देख सकत ह, हमर गांव के परसा के फूल रुमझुम ले फूले हे। अउ दे वाला रुख हरे, ते मन चिल्हर, तीन ठा कुदोए रहन चिल्हर, एक ठा चिल्हर पान, एक ठा बिलम घुसर गे। संगवारी मन देख सकत ह, कतक बड़े खेत हे। हमन के रेंगत रेंगत परदेसी थक गे हे करा। ओई टिप म दिखत हे मंदिर तिहार संगवारी, उहें तक जाना हे हमन ला। देख सकत ह, अतका रेंगत रेंगत हमन के हालत खराब हो गे हे। अभी शाम के बेरा म हमन पानी देखे आए हन डबरी ला। अभी हम आ चुकन हमर गांव के बहुत भूतपूर्व, भूतपूर्व माने कि भूतवा तरिया, हमर गांव के जाना माना। ज्यादा नहीं, चिरई चुरकुन ज्यादा रथे, अउ लेमान खटोली मन, अउ एक दू ठे डिलवा उलवा हावे, बच के इहा करा ले। हमन आप मन ला बतात हन डबरी में इहाँ कइसे बच सकत ह। त संगवारी मन देख सकत ह, डबरी में खास पानी नहीं हे, त इहाँ हमन टेंट वेंट ला नहीं ला सकन। वैसे टेंट ला लाबो त इहाँ कुछ होय नहीं संगवारी, पूरा चिखला हे। टेंट ह जतका के धोवाए ततका के गंदा होही। ओकर ले सोचेन कि घर म बोरे म धोबो। मैं सोचत रहेन इहाँ धोबो त खेत म जल्दी सुखाबो त टेंट हमन के जल्दी सूख जाही, लेकिन इसका नहीं हे। पानी अभी गर्मी के मौसम म अटा गे हे इहाँ के ह, त अब एतकेच रही। अब भई गे, कल ले घर म धोबो टेंट ला अउ छत म सुखाबो, वही ह बढ़िया रही। मन डबरी वबरी देख डारे हन, पानी ओतक खास नहीं हे, त अब हम डबरी ला वापस फिर घर ती जावत हन। काबर कि पानी नहीं हे, इहाँ लाबो तेतकेच कछु नहीं होय। ओकर चा घर म धोबो। अब जात हन हमन घर। ए पेड़ ह बने दिखत हे। तो अभी हमन ला एक ठा फायदा हो गिस, हमन एती ले घर जात रहे त पुटकेला डहार ले एक झन भैया आइस, ओ पारा के, बाबा पारा के। त ओह कहिस कि देख, अब हमन एती आन त हमन ला एक ठा फायदा हो गे। कहात हे भैया, कल सुबह टेंट नहीं, एक ठा बॉक्स, दो ठा चोंगा अउ तीन ठा माइक दे देबे कहात हे। अब सीधा उहें लगाबो। अच्छा होइस, ते आगे हमन ला किराया मिल गे, बुकिंग मिल गे एक ठा। हाँ, घर म करवाही, टेंट ह नहीं लगे, खाली बॉक्स लगही एक ठा, दो चोंगा करना एक ठा कहिस ना, चोंगा एक ठा लगत हे अउ तीन ठा माइक देना हे। अउ सुबह रामायण होही, कीर्तन होही सुबह, अउ रथिया, पता नहीं अब रथिया कीर्तन हे कि रथिया शाम के कीर्तन होही, त नहीं जानो, लेकिन एक झन ला उहाँ रुके पड़ही संगवारी हो, काबर कि टेंट वाला सामान म एक झन ला रथिया ला रुके बर पड़थे। संगवारी हो, अभी हमन आ गेन कोला म, अउ देख सकत हा, परो दिन पापा हा सफा लकड़ी मन ला कटवा के ले आए हे, आगी बारे बर बरसात बर, काबर कि बरसात घनी लागथे हमन ला आगी बारथन त। हो, अभी परदेसी हा घरेच के पपीता ल चोराए जाथे, चुपचाप जाए परदेसी। देख के रे, कछु थोड़ी हे, कोन पपीता हरे, कोन थोड़ी हे ती। देखा तो पपीता ल परदेसी टोड़े बर जात हे, अमराही धन नी अमराही देख सकत हन। खोल ना, देख सकत संगवारी, परदेसी फूल कहाँ खाथे। ओ दे, ओ दे, ओ दे, ये तो गिर गइस परदेसी ह। अभी हमन ला मिल गया पपीता, अब हमन खाओ पपीता। पपीता ल देखथन घर के पपीता कतक मिठास हे तेला। संगवारी हो, हमर ट्रैक्टर लाल लाल, एती पपीता हो लाल पीला हरा। चली घर। संगवारी मन, आज के वीडियो में बस इतना ही, थोड़ा बहुत मस्ती मजाक।